एती आम आदमी पार्टी ह शराब घोटाला बर कांग्रेस पार्टी ला घेरिन अउ नेता मन ह आरोप लगाइन कि ये घोटाला म कम से कम 10,000 करोड़ ले ज्यादा के घोटाला होए हावे। छत्तीसगढ़ म आम आदमी पार्टी के प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी अउ प्रदेश प्रवक्ता सूरज उपाध्याय ह आज पत्रकार वार्ता म राज्य में शराब घोटाला के कुछ और तथ्य ला उजागर करे के प्रयास करिन। पत्रकार वार्ता म सूरज उपाध्याय ह बताइन कि कइसे एक वीडियो म शहर में अवैध शराब के कारोबार ला देखे जा सकत हे। ए विषय म सूरज उपाध्याय ह किहिन कि केंद्र सरकार के एजेंसी प्रवर्तन निदेशालय ह पाछू दिन म शराब घोटाला ले जुड़े कतकोन झन ला गिरफ्तार करे हे अउ करीबन 2000 करोड़ रुपए के शराब घोटाला के मामला उजागर करे हे। आम आदमी पार्टी के प्रदेश प्रवक्ता के आरोप रहिस हे कि ये घोटाला करीबन 10,000 करोड़ ले ज्यादा के हो सकत हे। ए विषय म सूरज उपाध्याय ह बतइन कि पाछू 4 बछर म शराब घोटाला में कतकोन किसम के वारा न्यारा करे गे हे। शराब घोटाला ईडी के माध्यम से आप लोगों के सामने है और ईडी तो एक बहुत बड़ी संस्था है और पिछले 4.5 साल के बाद अभी कुछ दिन पहले उस शराब घोटाले को लाई, लेकिन आम आदमी पार्टी इसको लगभग 3 साल से उजागर करने का प्रयास कर रही थी और यहाँ की सरकार या केंद्र सरकार या जो भी इन्होंने सीवीसी में, केंद्रीय सतर्कता आयोग में जहाँ भी शिकायत की, किसी ने नहीं सुना। और ये घोटाला जो 9,720 करोड़ का बता रहे हैं, अगर इसकी अच्छे से छानबीन की जाए तो ये घोटाला उससे डबल का भी हो सकता है। आम आदमी पार्टी के प्रदेश अध्यक्ष ह किहिन कि यदि अवइया चुनाव ले पहिली कांग्रेस सरकार ह अपन चुनावी घोषणा पत्र के वादा के बारे में कोनो स्पष्ट बयान नइ देथे, तो ओला जनता के बीच में जाके अपन बात ला रखना पड़ही अउ जनता अवइया चुनाव में ओला बने असन सबक सिखाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।